अथ रुद्रे पंचमोऽध्यायः। हरि ओम नमस्ते रुद्रमन्यवतो तैखवे नमः। बाहुभ्यां मुदते नमः। जाते रुद्रशिवा तनुरघोरा पापकाशिनी तया नस्तन्वा सन्तमया गिरिसन्ताभिषाकशीः। जामिखुङ्गिसन्तहस्ते बिभर्त्यस्तवे शिवाङ्गी तप्ता कुरु माहि गुंसीः पुरुखं जगत् शिवेन वचसा त्वा गिरिसाक्षा वदामसि यथा नः सर्वमिज्जगद यस्म्यगुं सुमना असत् अद्य गो तदधिवक्ता प्रथमो दैव्यो भिकक्क अहिंस सर्वान् जम्बयन् सर्वा जजातु धान्यो धराचिः पराशुभ असौ जस्ताम्रो अरुणौ तव भ्रुः सुमङ्गलः जे चैनगुं रुद्रा अभितो दीक्षिताः सहस्रशो वैखा